माता जी। हाँ बाबू। कंचन कया तोड़ के मालिक कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकैया। हे भगवान, हे धर्मराज, हे परम पिता, हे परमेश्वर। माता जी। हाँ बाबू। हे गे अंग में यरवे यरवे फोका दलकैया। हाँ। माता जी। हाँ बेटा। कंचन कया तोड़ के मालिक कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकैया। हे भगवान, बेटा। माता जी। हाँ बाबू, बाबू। हे गे कोढ़िया कुष्ठ निर्माण का के भगवान हमरा 12 बरस के लिबन के लिखल कइये। हे भगवान, केना के बेटा ये दुनिया संसार में हम रहबै बेटा? हार के कराजे देखी रे दुलारबा, ओ पुराना दरिया में रहबऊ। सर्व के न रहबऊ रे, ओ अशोक बाबू। पीर पुराना नादार में। के करारे देखी कराबई, पोपी पुराना घर में रहबई। सब दे तारे दुनिया संसार ओ। आहो बार बार जा दुनिया न जातल थे, ये हो धामा राजा हो हमारा जात चारा हो गोपी हो पुराना नागार में। बानी है गे धई राजा के माता जी। हे भगवान। दुनिया के साना शर्म के बानी है, बेटा जई तो के तू नी के बाना जागे जी। किया विधाना लिखला न गुरुजी अमर होती आता हो, लिखला लिख दे रहो गोपी हो पुराना नागार में। ए बेटा, केना कई संसार में केकरा देख के हम रहबै पीपुर में बेटा? बाबू। माता जी। हाँ बेटा। माता जी, भगवान हमरा कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकैये। हाँ। माता जी। हाँ बेटा। ये गति पर भगवान हमरा 12 बरस केलनी बन लिखल कइये। बेटा, तू केलनी बनस के नजी हो बाबू, तोरा हे हो बाबू, तोरा खोपड़ी बना देबा गाम के पश्चिम बाबू, तोहर सेवा सत्कार हम करबै बेटा। तू केलनी बनस के नाम नहीं लहो बाबू। माता जी। हाँ। एगे भगवान हमरा पोपीपुर नगरी नहीं लिखल कइये। बेटा, केना माता कई जी। संसार में रहबै बाबू? भगवान हमरा कल्ली बन लिखल कहिए। बेटा। बिना अन्न, बिना जल, बिना नींद, बिना नारी के। नहीं बेटा, तू किन्नी बनस के नहीं जी हो बाबू। बेटा, तू किन्नी बनस के नहीं जी हो बाबू। माता जी। हाँ बेटा। याब बेटा तोहरिए पोपीपुर नगरी में नहीं रहतो। हे भगवान, हे धर्मराज मालिक, केकरा देख के पोपीपुर नगर में हम जीवन के बितेबै भगवान। अरे पोसिए जे पाली रे तुलारा बा, कैलिया पूजा बानर तोरो, भोग देरा पर केउली रबाना बनवास। पोसिए जे अलकार बेटा, कल और जा वानर दुलारा, किया बोलै चाकू बो बो या ओ। मारिए जे दैव हो दुलारा बा, पोपपुराना गरम मारा बई, मार जाइबा हो तोहारो होती विरोग। मारिए ता जई मोर दुलारा, पोप पुराना गरिया में मोर बहू, मोर जई मौरे पोपी सा नगा रा। बेटा, केना के संसार में हम रहबै बाबू? माता जी। हाँ बेटा। आए बनी है धैरा जबा के माइयो, पापी पूरा गेला कारा में। बनी है धराजा वागे माइयो, पापी पुराना गारा में। बेटा तोहर, बेटा तोहर जईतो, बेटा तोहर जईतो, बेटा तोहर जईतो। बेटा तोहर जईतो, बेटा तोहर जईतो, बेटा तोहर जईतो गया मामा, बेटा जई तो गया मामा के दूली के ना सामागे के दूली के ना नहीं ये मैं रहा तो गया मामा नहीं जे रहता के मैयो हे भगवान बेटा के तो हारा नहीं जे रहा तो गया मामा हे भगवान हे मालिक बेटा के तो माना मां चाली जाता गया मां चलिए जे जईता के मैयो चलिए जे जईता के या मामा के डोली के बा ना आगे के दूली के बा ना ए आगे के के दूली के बा आगे के दूली के बा माता जी हाँ बेटा माता जी हाँ जाय के बेर में गे हाँ बाबू माता जी हाँ बेटा समाज सबके बोला के लाबदा बाबू समाज से की करबो बाबू समाज सबसे मिल लेबै सुख दुख के बतिया बता के कल्ली बनस के चल जाब ठीक छै बेटा तब तक तू धर्म के ओसार पर बैठा बाबू हम जाइ छी सर समाज के बोलाबै ले ठीक छै माता जी ठीक छै बेटा तब तक तू आराम करिहो हे श्रोता समाज आ बेटा कहिए कि आइ सर समाज से भेंट मुलाकात कए के हम केली बनस के चलि जेबो माता जी ठीक छै पोपीपुर नंदग्राम के हमरा जा पड़तै आगे एक धापा चललै न माता जी धापने के तो सारा हो चललै कैया माई आगे टोपी के पुराना नागार। चालिए भेलैया मीराता आपनो बा बनमा हो जाना नहीं किया हो राम हो चालिए समा का आगे चलिए हे हितवन सर समाज। हाँ। हाँ, बोल, की बात छियै? आय हमरा आय यहाँ से के दरवाजा लिए ये बाबू। कथी ले ली गे? बाबू। हाँ। आय जरूरी पड़ गेले हमरा पोपीपुर नंद ग्राम में। के छी, बड़की माय गे? हाँ बेटा। बड़की माँ छी ने गे? हाँ हो बाबू। हे गे, आँख कहिया खराब बने, अथी आँख करा, आँख कहिया करे के लावली? बेटा। हे गे, है ना, सुन। हाँ। ओकरा बात पर नहीं रही। ओहो हो। हे गे, कोन जरूरी पड़लो है तोरा? हे हो बाबू। हे गे। हाँ। ई मारा रोक देखै छी, आँख में की भेलै गे? हे हो बेटा, उमर एता न बेटा, तब पूछियो। कतऽ लिए एते बड़ी रात के बड़ी? अच्छा, है ना, सुन ना बड़की माय। हाँ मरर जी। तोरा कोन जरूरी पड़लो एलिए बोलबे ले? हे हो मरर जी, आय बड़ा भारी विपद पड़ गेले बेटा। की भेलो गे? मरर जी, बेटा हमर धर्म के पनियार रहे बेटा। हाँ। जाने उत छहो ने? हे गे बड़की माय, उ तऽ सब जानै छै तोहर बेटा धर्म के पंजियार छियौ। हाँ, तऽ ओहिके बाद की भेलो? हे हो बाबू, धर्म के चूक में चूक गेले बेटा हमर। आ। हाँ, और की भेलो? हे हो कांचन काया का तोरा का। आहा। हे हो कांचन काया का तोरा का। जय हो, जय हो। माना मामा नैला कई हो कोढ़िया काया हे। ए, हाँ? की कहली, कंचन कया तोड़ के? मरर जी, ए कंचन काया का तोड़ के मालिक कोढ़िया काया बना। हे हो, राम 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 राम, हे गे, की हो? हे गे, की तू बात बोले छी? हमरा आर के ले जेबो? हे गे। हाँ मरर जी। एना में भरि गाम में कोरिया फुट जेतै, हमर मोटू पतलू दुनू के भए हे जेतै। ने सुन। हाँ। हे गे, हाँ, मैं तऽ नहीं जइबौ। हाया महाना जइबौ तोरो गे दुआर। हमे नहि जेबौ। हे हो गोर तोहर लागिया। कुछो करबी तऽ नहि जेबौ। हे हो गोर तोहर लागिया। तोरा बेटा के कोरिया बेमारी भए गेलौ, हम नहि जेबौ। हो लागिया हो मोती पूरा रहे होया। हे तोरा बेटा के कोरिया। मरर जी, एना नहीं बोलो बेटा। हे गे तोर बेटा के कोरिया। आमा भेलै गे पोपी नगार मगे। हे गे नाही गे जयबो गे, अमीन का जयबो गे बेटा के रलदी हे। हो हे घूरिया के जइया गे, अमीर का घुर के जाइए। ए, मरर जी। हाँ, बोल। बेटा, आइ बड़ा जरूरी लागल बाटा कि हमर बेटा कहलकै गे माता जी, जो जो पोपीपुर नंद ग्राम के सर समाज के बुला के लाया माँ। ए हो, ए। हाँ। एक बात सोचो, एक बात कहै छी हमे हमरा। तू एक बात कहे सोचल, हम साँझे से जखनी से बोलले तखनी से हम सोच रहल छियै। हे ने, सुना ना। सुना ने, बड़ा जतन से हम मोटू पतलू के गाम लावलू ये। ए कही हेने सुन हमे जे कहै छियै। हाँ ई कहै छै तऽ ठीके छै, चल ओकरा दुआर पर। हमे नहीं जेबा। किया? हमर हमर मोटुओ हमर पतलुओ नहीं जेता। हेने सुन ना। की? ओकरा दुआर पर जेबै लेकिन ओकरा बेटा से अलगे मे रहबै। हे के की भेलो, किस्ती आर ले लली आ नहीं दे छी। एक बात कहै छी बेटा। की? चलो चलो, हमर बेटा कहलकै के माताजी आइ पोपीपुर नंदग्राम के सर समाज से भेंट मुलाकात कै लेबै। तऽ ठीक छै, हेने ए सुन। होए, हमे तो सोचलिए जे कोई किस्ती वाला आ रहल हेतै, बुढ़िया किस्ती नहीं दे, वएह बात छौ के दोसर के? नहीं बेटा, किस्ती के बात नहीं है बाबू। आइ काल्हि तऽ छी बड़की में हर गाँव हर घर में किस्ती वाला बात हेने छै। सुनी ना, ओकरा बात पर नहीं रही तऽ ठीक छै, चल। मरर जी, तऽ हमे तोरा बेटा के नजदीक नहीं जेबो। तू हमरा द्वार पर न जी हो बेटा, सर के पास से बात कै ली हो। तऽ ठीक छै, चल। ठीक छै, चला। ए हम जेबै हो। हाँ तऽ चल। ए हो भागल जे जाय बई गे मन भगवती माँ। जाई बई ने आपन गे भवान। चल जल्दी चल। अपने गे एक भागल माँ गई बई माताजी गे। आ ओ बादल में जोहर बेटा रे। जाय बई हो बाबू भैया। आ जाइबे आज हो बाबा। अनने हो बागले में जइबे हो बाबू सा। चल जल्दी चल जल्दी। जा। एक धाबा एक धाबा धापी आए हो बाबू भैया। जोहर बेटा रे। चल चल बड़की माँ, जल्दी चल। आधा पे आए हो बाबू भैया, आधा पान ओ दोसा। अरे ने हो।